जय जोहार संगवारी हो, मोर चैनल में आप मन का स्वागत हे। तो सुबह सुबह हो गइस हे अउ मैं उठ गया हूँ। अउ मोर अलार्म हमर घर का लइका मन हे, हमर से पहिले उठ जाथे अउ रोना गाना स्टार्ट होएल, तो ओमन के रोना गाना आवाज़ सुन के मोर नींद खुल जाएल। तो चिकरत हे अभी, कहाँ जे तो रोवत हे। का होवत हे, काहे रोवत हे? और ये देखा, कल राती के मुस्टा बर फांदा खेले रहेन, लेकिन साले ना टमाटर खाइस, ना बिस्किट खाइस, फंसिस नहीं। You मुस्टा मन साला बहुत चालाक रथे। अंते जे रखे रब तोला खोदेल के खाही। अरे जे रखे रहेन फांदा तो ओमे घुसिन नहीं। काहे रोवत हस बता, काहे रोवत हस? काहे झगड़ा करथस? देख, कितना बारीक बारीक। हाँ, उतने छोटे छोटे काट। ठीक है ना? वैसे तो भी बड़े होथे त। अउ तैं तो छोड़ दे। का छोड़ दूँ? वीडियो बनाए। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा भूख लगत रहिस, तो मैं आ गेन घरे, अउ घरे आके देखत हूँ तो कुछ बने नहीं रहिस, तो फोन करे रहेन तो कुछ नहीं बनिस हे बोलिस, तो वही ले मैगी लेते आएन। और मैगी के लिए मैं अभी कड़ी पत्ता टोरे जात हूँ कुआं साइड। अपना कड़ी पत्ता ये है। हमू चिन जाथी। इसको पहले धो लेते हैं। ये अलग स्टाइल में मैगी बनाथे। ऐसे ही बनाथे ना? नहीं जानो। महूँ तो नहीं जानो। ठीक है। बस तो बस है। शकल देख के लाइक है। अरे दिल के दिल बारू। का चीज चाहिए? बिस्कुट ले। अब जा, निकला, अब निकला, निकला, निकला रूम से। मिला ना? और? निकला, अब मिलिस ना, जा अब। टूट जाई, टूट जाई, टूट जाई, टूट जाई। गरम में तो। गाइस, आज चुप हो गई। तो संगवारी हो, अभी लंच करके मैं वो वापस ऑफिस जात रहेन, तो देखेन कि अभी यहाँ करमा नृत्य चलत हे। अमरजीत भगत का मोतीपुर में घर बनिस हे, तो वही मतलब 15-16 पंचायत का है, हर गांव का डांस वांस करे ले, तो ओकरे अभी तैयारी चलत हे। तो संगवारी हो, मैं अभी घर पहुंच गेन और हल्का हल्का से से पानी करत हे, लेकिन ये थोड़े थोड़ा में ये दरिमा से घर आए में भीज गेन। तो संगवारी हो, गांव का ही फंडा है, थोड़ा सा मतलब पानी गिरिस नहीं, घटकिस नहीं कि लाइट गोल हो जाए। तो ये देखा, मोर वीडियोग्राफी करथी, तो स्टैंड और लाइट ला लगाए के एकर खाना बनाए में काम आयल। कइसे रे बाबा, ठीक बोलत ना?